प्रेम से बोलिए गजानंद भगवान की जय। रावण जेकर नाम ही रा अउ वन, रा मतलब एक, वन मतलब वन पीस, है ना? वन पीस कथे ना कई झन मन, मैं एकल्ला काफी हूँ। अउ कुछु बुता ल तियारबे तहन एक्के झन कथे, मैं एकल्ला काफी हूँ, हैं? रावण भी कहय, I am one piece। मोर रहत ले कोन हे संसार में बड़ा भारी? हनुमान जी महाराज समझा के गे हे, है ना? रावण नहीं समझिस। ओकर बाद जब एती समुद्र के किनारे में, समुद्र के किनारे में भगवान राम के सेना आ गे और विभीषण ला रावण ह लात मार के निकाल दिस, तो विभीषण महाराज राम जी के शरण में आ गे, चरण में गिर गे और राम जी महाराज ओकर राज तिलक कर दिस। ए सब घटना ला रावण के एक झन सेक्रेटरी, एकदम सीक्रेट, गुप्तचर जेला कथे गा, है ना, जेला गुप्तचर कथे, वो गुप्तचर ह देख के आए हे अउ रावण ला बतात हे। रावण महाराज, वो तो राम के सेना में बड़े बड़े योद्धा हे, है ना, बड़े बड़े योद्धा हे। जे हमर लंका ल जलाए रहिस ना, ते बेंदरा बेंदरा कहत रहे, ओकर से शक्तिशाली उसने कई झन हे, कइसे करना हे बता। रावण कथे, "ओ विभीषण के का हाल चाल हे अउ, हैं? ओकर ला त बता एक कन।" अइसे कि, "का करबे महाराज, ओला तो राज तिलक कर दिस हूँ।" रावण हाँसथे, देखे, "अरे अभी चुनाव होएच नहीं हे।" थोड़ा ध्यान चाहूँ आपके, वो कथा सुनत सुनत असकटा गे हो का वो? मैं कथा ल एकर सेती कहत हूँ, ए गांव ला, सिंघनपुर ला मैं नानपन से जानत हूँ। इहाँ अइसे लीला के पाठ करने वाला हे। आदरणीय नारायण साहू जी चल दिस, वहू एक बहुत बड़े कलाकार रहिस। एकदम जोरदार ताली आप सबके हाथ से चाहूँ। हमर मोहित साहू भैया हे, है ना? अउ बहुत झन नाम ला सबके नहीं जानत हों, क्षमा करहू, लेकिन समस्त ग्रामवासी सिंघनपुर कला के गढ़ ए। लेकिन बहुत दिन से इहाँ अइसे कार्यक्रम नहीं होत रहिस हे। होत रहिस दाई हो? नहीं होत रहिस। काबर नहीं होत रहिस हे? कुछ कारण रहिस होही, कोई भी कारण रहिस होही, ओला मैं कारण ला नहीं जानों, अउ आप मन जानत हो त बहुत बढ़िया बात हे। वो कारण के पीछे हम नहीं जान, कोई भी कारण रहिस होही, लेकिन गजानंद भगवान विघ्न के हर्ता ए। प्रेम से बोलो गजानंद भगवान की। विघ्न हट गे ना, तब तो कार्यक्रम होए हे जी, इतन में नहीं होतिस। हाँ, तो रावण ला देख, 14 झन 17 बार ले समझाए हे, जेमे ये जो सैनिक हे ना शुक, जेकर नाम शुक हे, तेह गुप्तचर के रूप में गे रहिस हे राम जी के सेना के बीच में, है ना, और वो ह रावण ला संदेशा सुनात हे। अइसे अइसे होइस, हे रावण, ते समझ जा, जान ले, राम कोन हे तेला मान ले। अउ अरे भैया, जे जानही तिही तानही। सुने वो दाई हो, जे जानथे तिही तानथे कथे। कइसे? एक ठन बात सुरता आगे त बतात हों, बने बने बात ल बताए लागथे। सुनहू ध्यान से। एक ठन परिवार ह भट्ठा जाबो किहिस, जइसे ये पानी नी गिर रतिस ना, त कई झन मन एडवांस झोंक डर रहिस ना गा। ये पानी गिरिस त बाँच गे गब्बर भैया। अब कई झन मन तो झोंकी डरे हे एडवांस। हाँ, जतका भांठा मन तो सिरा गे जी, ट्यूबवेल वाला मन के होही धान, तेकर ले ये साल भट्ठा जाएंगे। भले लॉकडाउन में भी डहर रहे रहन ते रहे रहन, हाँ, लोग लइका सहित। काय करबे भाई, जब कामे नहीं हे त भट्ठा जाबो कहिके तैयारी हो गे उकर परिवार के। त वहाँ के जो भट्ठा जवैया जो रिहिस ना मईलोगिन, ते ह तिंवरा भाजी ल टोर के मस्त, है ना, पहिली जमाना में तिंवरा भाजी होय गा, अब तो तिंवरा भाजी हमर दहन नहीं बोए, रहेर गए, तिंवरा भाजी गए, सब गए, है ना। तिंवरा भाजी ल धरे रहय, जेला लाकड़ी भाजी घलो कथे, जानत हो लाकड़ी भाजी, उइला कथे। वो बिचारी ह धर के अतेक एक मोटरा, चल दई एला उहाँ जाहूँ, तहन कहाँ ल साग लूहूँ तेकर ले चुनुन चानन रांध दूहूँ अइसे कहिके। हाँ, अब उहाँ भट्ठा पहुँचथे त 24 घंटा लागथे पहुँचे बर। कभू कभू उत्तर प्रदेश जात ह त 3 दिन लागथे, लागथे नहीं। अब पहुँचिस ना, संझा के बेरा पहुँचिन ओमन ह, जाके एक ठन अइसने ईंटा के, है ना, छपरी बनाइन, अउ उहें वो तिंवरा भाजी निमार के ओला एकदम बघारत रहय लहसुन में वो, अउ लहसुन में बघारथे ते ह पूरा गांव भर चल देथे, जान डारबे ते इकर घर में भाजी साग बघारत हे कहिके, हैं। त वो सेठ ह ओतके बेर घूमे ल आए रिहिस हे, ईंटा भट्ठा वाला सरदार ह, है ना, अउ वो ह उत्तर प्रदेश वाला रहय, छत्तीसगढ़ी ल नहीं जाने वो ह। त सब घर में घूमत हे, इसने गोलवार बने रहय गा, ईंटा भट्ठा वाला मन के। अब ओकरा सेंट पहुंचिस ओकर नाक में, "वाह, क्या जबरदस्त सब्जी रांध रही है," अइसे कथे, है ना? अब अंदर में, "है क्या, कहाँ हो?" अइसे किहिस, "है क्या जी?" अइसे कथे। "हाँ, हावन सेठ," अइसे किहिस। "का होगे? बइठ, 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 बइठ," कथे। "क्या सब्जी पका रही हो बाई?" अइसे किहिस। "का सब्जी ल पकाबो सेठ, लाकड़ी भाजी ताय, लाकड़ी भाजी।" "क्या होता है लाकड़ी भाजी?" अइसे किहिस। "उत तो निमारे हों सेठ, देख लेना। अब बाकी ह तो ओइरा गे हे कराही में, वो निमारे हों तिसने रथे।" सेठ ह देखिस तो ओला बिल्कुल बन कचरा कस लागिस जी, बन कचरा कस दिखथे वहू ह निमारे हे ते। सेठ के दिमाग खराब होगे। "क्या खाते हो तुम लोग, जंगली लोग, छत्तीसगढ़िया लोग, हैं? बन कचरे को खाते हो, हैं? क्या खाते हो? ऐसा है, वैसा है।" अइसे कि तीन चार ठन कड़ा कड़ा शब्द सुना दिस। अब हमर छत्तीसगढ़िया जो रथे ना, वो ह हर चीज ला सहि लेथे, लेकिन एकदमे ज्यादा अति करही ना, तब वो ह गारी देथे। तो छत्तीसगढ़ ले गे रिहिस जी दीदी ह, वो कथे, "ये कइसे गारी देथे रोगहा हरे?" अइसे किहिस। हाँ, उसनेच किहिस गा, "ये रोगहा कइसे गारी देथे दई?" अइसे कहाथे। ओला सेठ ह सुन डरिस गा। "क्या बोली? क्या होता है रोगहा, क्या होता है?" अइसे किहिस। "ये दई, बने होइस नी जानिस त," अइसे कथे। "बने होइस नी जानिस त, फंस जाए रहतेंव, एडवांस झोंके हन तेला मांग लेतिस हे।" "अई सेठ, रोगहा के मतलब नी जानत तें ह?" "मैं नहीं जानता, रोगहा किसे कहते हैं, बताओ?" "हमर छत्तीसगढ़ में सेठ, बने बने गौंटिया मन ला, बड़े बड़े गौंटिया मन ला, पइसा वाला मन ला, तुंहरे सहिन सेठ मन ला हमन प्यार से रोगहा कथन।" बना दिस नहीं वो, बात ला बना दिस, "हमन प्यार से रोगहा कथन," अइसे कथे। सेठ खुश होगे, "ऐसा बात है तो रोज रोगहा कहा करो मेरे को," अइसे, हैं? "और जितने भी पड़ोसी हैं, जितने भी पड़ोसी हैं तुम्हारे भट्ठा आए हैं, उन भट्ठा वालों को भी बुलाओ, सब लोग मुझको रोगहा कहेंगे।" अइसे। हाँ, 100-100 रुपया दूंगा, अइसे किहिस। सेठ खुश होगे ना जी, "अच्छा आदमी कहाथे मोला," कहिके। ओ बिचारी पइसा त पाही, पइसा त पाही, अइसे कि पारा भर के मन ला बला डारिस गा, "चल वो, चल वो।" "काय करे जाबो?" "ओ सेठ ला रोगहा बस कहू, तहन 100 रुपया दिही।" "अई, कइसे करथस दाई? हमन ला भट्ठा।" "ओ नी जानत हे वो, मतलब इसने इसने बताए हों।" सब कोई आके ओला कहय गा, "रोगहा सेठ, रोगहा सेठ।" "का 100-100 रुपया ले जाओ, सरे के ले आओ," अइसे कहा। आधा झन मन पचरी रेंगो, आधा झन मन सरे के ले, अइसे कहा। बोलो सीताराम भगवान की। 100-100 रुपया मिलही ते थोरे रुके रही जी उही जगह जी। अउ भट्ठा वाला मन ह कइसे मुंह कान खुसरे खुसरे कर दिखथे, ओकरे सेती दिखथे। आत आत जतका बाटल ल चढ़ाथे, इहाँ अउ बाटल चढ़वाथे, तहन नी बने तहन अरोमा में ओरमे हे। अरोमा में जय जय श्री राम हॉस्पिटल। बोलो सीताराम भगवान की जय। त जे जानथे ते तानथे, रावण जानबे नी करिस भगवान राम ल, है ना? तो रावण कथे, "ओ तो मानव हे, साधारण मानव हे, मोला का मार सकही ओ ह?" अउ मैं रावण सुक ह जब बतात रहय ना, "सहज सूर कपि भालु सब, पुनि सिर प्रभु राम। रावण काल कोटि महु, जीति सकहीं संग्राम।" आओ, हमर बीच में सम्माननीय बड़े भैया डॉक्टर बेनी प्रसाद निषाद जी, आदरणीय डॉक्टर साहब की ओर से, आप सिंघनपुर से हो और उकर परिवार लीलेश, राहुल, पूजा, मेनका, माही निषाद, रुद्र कुमार निषाद, समस्त निषाद परिवार की ओर से 101 रुपये। एक बार जोरदार ताली से आप सब स्वागत करहू। अउ एक निवेदन करत हों, मंच में आके आप मन के प्रेम हे, यहाँ देवते हे, लेकिन छोटे से निवेदन हे कि हमर संचालक मंच में आप मन ह, हमर भैया जी बैठे हे निषाद ललित भैया ह, ओकर पास में जाके आप नाम लिखवा दो, है ना? 100 देना है, 200 देना है, 1000 रुपया देना है, कोई दिक्कत नहीं है। चिल्हर नहीं होही तो मोहित भैया लाने हे चिल्हर, है नी? अउ ज्यादा होही त फेर हमर साहू भैया नावा दुकान खोले हे, है ना? ये तो बैठेच हे गा, चिल्हर के कोई दिक्कत नहीं है। मान लो पैसा नहीं होही ना, 1 एकड़ ला चढ़ा दूहू हमर नाम में, तभो चलही। बोलो सियावर रामचंद्र की। आओ, एक प्यारा से भजन सुनन।